बेटा चिंगरीलाल, ए चिंगरीलाल, देख तोर बाबू आ हे, उठ रे। हैं, कोन ए, कोन ए रे? मैं आंव बे तोर बाबू, नहीं पहचाने का? अरे बाबू, ते कति ले आगेस गा? ते तो मर गे रहेस ना? हव बेटा, मैं ह मर गे रहे हंव। ये दे पितर पाख लगे हे, त आए हंव तोर से मिले बर। इतका साल हो गे मरे, तैं ह मोला पितर काबर नहीं मानत हस बे? तोर चक्कर म यमराज करा ले मोला छुट्टी लेके आए बर परे हवय। तैं ह पितर मनाए बर कहत हस। हमरे मन के खाए बर ठीक से होत नहीं हवय, तैं ह पितर मनाए बर कहत हस। कभू कभू तो भूख म मर जथन, कभू कभू खाए ला मिलथे। एक तो साले कोरोना ह 2 साल ले मर गे। तहूं ह ददा, मरे के बाद कति कति ले आ जाथस। कइसे करबे रे बेटा, इतका साल हो गे, मरे के बाद भी मोर आत्मा ह भटकत हवय। तेहा पितर ला मिलात रहिबे बेटा, तेहा जादा नहीं त बेटा, दू चार ठी बरा ला बना के दे देते रे। अभी रुक ददा, मोला नींद लगत हे जोर से, सुतन दे मोला अभी। बिहन्ना होही त सोचहूं। हव बेटा, दे देबे रे दू चार ठी बरा ला रे। जियत म तो तोर हाथ ले नइ खाए ला पाए हंव, मरे के बाद ही नहीं सही। तेहा अभी जा बाबू, अभी सुतन दे मोला। ले बेटा, त अभी जात हंव मैं ह। अरे यार, मोर डोकरा ह मोला परेशान करके रखे हे। पितर नहीं मनात हस, पितर नहीं मनात हस कहिके। हमरे मन के तो खाए पिए के ठिकाना नहीं हे। कइसे करंव, कुछु समझ में नहीं आत हे। 500 रखे रहे हंव मैं ह, जूता लेहूं कहिके, वही पैसा के जात हंव, दारू मंगा लेत हंव। बेटा छोटू लाल, ए छोटू लाल, कति हस रे? आ तो रे। का होगे बाबू? जा तो रे, बाजार ले सामान लेके आ जाबे। ये ले धर ए पैसा ला, अउ जा बाजार ले सामान लेके आबे। दे ना त गा। त एमे का का लेके आहूं? तेहा एमा 2 किलो फर्री के तेल अउ 3 किलो उरीद के दार ले आबे। अउ बांचही तेन पैसा के खाई वही खा लेबे रे। हव बाबू, जात हंव मैं ह। फलानिन, ए फलानिन, कहाँ हस ओ? अई, का होगे जी? एतका काबर गला फाड़ फाड़ के चिल्लात हस? अरे, मैं ह कहत रहे हंव, टूरा ला तो बाजार भेज दिए हंव सामान लेहे बर। का सामान लेहे बर भेजे हस? अरे, मैं ह कहत रहे हंव, पितर पाख ह लगे हे, त बरा पूड़ी बना डारथन। काल बाबू ह आए रहिस हे रात के, त ओहू ह कहत रहिस हे, पितर कइसे नहीं मनात हव, कइसे नहीं मनात हव कहिके। तेकरे सेती टूरा ला 500 रुपया दिए हंव, अउ बरा पूड़ी बनाए के सामान लेके आबे कहिके भेजे हंव। त तेहा एक काम कर, बरा पूड़ी ला बनाए बर जा, चूल्हा उल्हा बार के रख दे रहिबे। ओहू टूरा ह का चलत हे? का चलही यार, पितर पाख के तैयारी ह चलत हे। त तेहा पितर उतर मनात हस चिंगरी लाल? हाँ भाई समारू। त तेहा तो आने दरिक नहीं मनात रहे का बे? हाँ यार, आने दरिक तो नहीं मनात रहे हंव। ए दरिक बाबू ह आए रहिस हे अउ कहत रहिस हे, पितर नहीं मनात ह, पितर नहीं मनात ह कहिके। तेकरे सेती ए दरिक पितर ला मनात हन। अरे, मैं भी तेरे को पितर का न्योता देने के लिए आया हूँ, तो सब लोग आना मेरे घर में खाने के लिए। अरे, त कब आना है भाई? कब आना है का? आजे आ जा। ले चल त ठीक है, हमन आजे आ जाबो। ले चल त फिर ठीक है, मैं ह जात हूँ। जा तेहा चूल्हा उल्हा बार के रख दे रही। हाँ, जात हूँ मैं, हाँ। ए, अम्मा ओ, जल्दी बना ना बरा ला ओ। अरे, बनात तो हंव रे टूरा, अउ कतका जल्दी बनांव? देखत तो हस, तभो ले अउ कहत हस। जल्दी बना, मैं ह बिकट कन बरा पूड़ी खाहूं। अम्मा, अम्मा, ए पितर काबर मिलाथे ओ? अरे बेटा, तोर बबा ह खतम हो गे हे, त ओमन ह नाराज झन होय, अइसे कहिके बरा पूड़ी ल बनाए के ओमन ल खवाए ल पड़थे। तोर बरा पूड़ी ह बन गे का फलानी? अभी नहीं बने हवय। अरे तो जल्दी रांधो ना, मेरे को भी बिकट कस के भूख लगा है। अरे बनात तो हंव, एदे थोकन म हो जही। मैं ह अपन बाबू ल पहिली खवा ले हंव, ओकर बाद तहाँ ले समारुओ के घर जाना है, खाए के निमंत्रण दे हे। ए दे, एह बन के रेडी हो गे। जा एला अपन बाबू ल दे के आबे। अउ देहे के बाद बोलबे ओला कि हमर मन से नाराज मत होही कभू। हव दे, मैं ह जात हंव। ए ले धर। अम्मा, अम्मा, महूं ल बरा पूड़ी दे ना ओ। देत हंव रे बेटा, लेकिन तोला बरा नहीं मिलय, पूड़ी पूड़ी भर ला दूहूं। काबर? बरा काबर नहीं देबे? अरे, जेतका कन बना रहे हंव, सब ला तो तोर बाबू ल दे दिए हंव। जादा कन नहीं बना रहे हंव रे बेटा। ए, मैं नहीं जाना, महूं ल दे बरा। सब बरा ल बाबा ल दे दे। अब मैं काला खाहूं? तेहा पूड़ी पूड़ी ल खा लेबे रे बेटा। अउ रो झन। ले चुप हो जा रे बेटा, चुप हो जा, मोर राजा बेटा नहीं रोए। ले आ बेटा, ले खा ले पूड़ी ला रे। लान ना ओ, मोला जादा कन देबे पूड़ी ला, बरा ला तो देहे नहीं हस। ले बेटा, खा ले रे। दे लान रे बेटा, मोर बरा पूड़ी ला रे। एतका साल ले तेहा पितर नहीं मनात रहे हस, त मैं ह तोर से नाराज हो गे रहे हंव। ले ना बाबू, ए दरिक तो पितर ला मनाए हन, त तेहा अब से नाराज मत होबे। हव बेटा, ए दरिक ले नाराज नहीं रहंव रे तोर से। ले त मैं ह एला इही जगह रखत हंव। हव ले बेटा, महूं ह एला खाए के बाद जाहूं रे। अब मोरो जाए के टाइम आ गे हवय।